भला सारे खोट मेरे में कढ़े, फिर भी कोन्या। को जामण नहीं पड़ लिया इब ती, आध घंटा हो गया, मेरे पायां में भी दर्द हो गया। ले मेरे ते दे, तेरा छोटे हाथ है। मैं तोड़ दूंगा मैं। अरे मैं तोड़ दूंगा, ये और तोड़ता हाथ ले रहा है। अरे चुग्गू जब तक आ, जब को पड़ेगी। ले भाई, तोड़ दे फिर तू ये। हटा ते। छत्ता ही मारू अड़े पर। अरे, ए गाठ से के संग तार रहे हो? दोनों के दोनों क्यों रहे हो? जामण तोड़ा है। जामण तो न्यू के थे ना करेंगा पाड़े, तुम जामण के लटक रहे हो। कोट पे गई थी माँ? के करण आए थे, के करण ती भेजे थे मन्ने? गई थी। ना रे। अरे न्यू के थी दम दम ना करेंगा पाड़े, तुम जामण के लटक रहे हो। कोट पे गई थी? मार तो कोई कोन्या मेरे भाई। थारा जामणा में ध्यान था, बकरे है तेरे तक, कोई रुक्के मार, कितने दूर तक रुक्के मार तेरे बकरे में का जाकर। माँ बात समझ में आई, सणी तो थी। चलो तई। दोनों जा रे, पड़ जा तावळा। तू पड़ जा ना। ला लठ तो मेरे ते दे दो, चलो दोनों जने। चला का पड़ोड़ेंगा। ठा लिया यो। लेना, मचड़ जा ऊपर। बाबू सौ जोड़ लो, ठा रे तुम। ये ला तड़े संगवा ली और रे उनकी ना बूझे। दोनों जने खेत में भेजे थे डंगा पाड़न ताई। जाके देखे तो जामण के लटक रहे थे। मारे तम जामण खाओ के डंगा पाड़ो हो? बोला, माँ हमने तो तेरी सुनी है कोन्या। तन्ने सारा बेरा माँ, वे कित सुणन के है, कुछ करण के ना और कछ ना। अर मैं तेरे तै बूझूं था, मन्ने तो देखे थे ये बातियां ने। अरे जब तन्ने देखे लिए थे, तो उनका पाड़े क्यों ना के दो दो रपटे? अरे माँ, मैं अपने गल में क्यूकर सांप घाल लियो? क्यों मारूं मैं उनके, मेरे तै बड्डे है वे। खामखा मेरे और सर हो जाएंगे अगर अपने बड्डे भाइयां के मारण लाग रहा है। मैं नहीं कह सकता उन तै माँ कुछ भी, तू कह सो है। मैं कहूँ भाई, मैं तो उन्हें कह के बता, खेत का करूँ कि घर का करूँ, कौन के रुखाळा करूँ? बाड़ के तो आई थी। अरे क्यों मेरे करम फोड़ रखे भाई, तू भी अपना परथा फकवा ले, जो पांडा छोटा मरा। ए माँ, या माला मेरे पे कोनी हटे, ठीक सै? हाँ भाई, माला की कौन सी बात होगी, ब्याह तो करवाना ही पड़ेगा। पर माँ, मैं ब्याह भी करवाण में कोई राजी नहीं हूँ। खामखा ही उनके लक्षण तन्ने बेरा ऐसे किसे सै, ठीक सै, ना वे करे, ना वे करण दे। उनने मैं घर में ना बड़न दूं, खेत में रखूंगी, फिर मैं भी उन्हें उधर पड़ी रहूंगी, लकड़ के तो दिखा दे ओड़े। तू भाई ब्याह करवा ले बेटा, मेरी बिरान माटी होण तै पांडा छुट जाएगा, मान जा। अरे माँ, तू दुखी ना देखे जाती, के करूँ मैं इब? जब मैं दुखी ना देखे जाती तो बेटा मेरी मान ले, करवा ले बेटा ब्याह। देख ले माँ, जुकर तन्ने ठीक लागे ना, तू नू कर ले। ठीक सै, वा लीलू की बुआ आई थी। हाँ। न्यू कहती, बोला बेबे, उड़े सनपत में एक छोरी है। बोला, थारे भाई का लेते हो? तो मैं कहा, बेबे, देख, मेरी तो इच्छा, मैं छोरे तै बतला कर तन्ने बता दूंगी, तो मैं फिर ठीक सै उसतै बतला लूँ। हाँ, बतला ले यार। सुन माँ, ल्याइए घर में इसी, जो काम काज के हाथ लगा ले और तेरी इज्जत कर ले, सेवा पानी कर ले, ठीक सै? ठीक सै बेटा, देख के लेवांगे के। अरे न्यू इसा भी राख लिए, कदे कल गाम गवांड नू कहवै, बड्डे भाई का ब्याह ना होया, छोटे ने करवा लिया। गाम की ना सुणा करे बेटा, अपना देखा करे। मैं जाऊँ उससे बात करन। मैं आ रहा हूँ तेरे जवाब। ठीक सै। आता। तेजे, के कर रहा है यो छोटे भाई गेला? तन्ने इसकी जगह तू मर गया होना था। क्यों? मन्ने के कर दिया भाई सा? मन्ने सणी है, तन्ने रिश्ता करवा लिया। फिर रिश्ता करवा लिया तो तन्ने के दिक्कत होगी इस चीज तै? सब तै बड्डा कौन है इनमें तै? बड्डे तो आप हो। फिर सब तै पहला परथा किसका होना चाहिए? परथा भी आपका होना चाहिए। अच्छा, तू के सोचे है, म्हारा दोनों का थान बने? अरे मैं क्यों थान बनवाऊंगा भाई? मन्ने रिश्ता नू करवाया, वा माँ दुखी होती देखी थोड़ी ना जाए। थम तो कंचा गोली खेले जाओ, गाला में गप्पा बड़ाते हांडे जाओ सो। घर के काम है, धान खेत के काम भी है, घर के काम भी है, यार कितने काम करे माँ बेचारी। मैं बाहर ड्यूटी पर हूँ। Roll camera, action. अर डंगा हम पाड़न लाग रे, धान आई बार हम कटवावे, तू करवावे के है? बहू तो म्हारे आणी चाहिए। मन्ने तेरा काम देख लिया, ठीक सै। एक तो इसने मुर्गा बना रहा था अड़े, कौन से काम करता, मन्ने तो आज ती ना देख लिया तू। वो माँ भी बरड़ाए जाए, भला कोसा करत का ना करत का। कौन का मुर्गा बना? माटी झाड़ू दे के पाछे माटी लाग रही थी इस मारे। दिखण लाग रहा था मन्ने, ठीक सै, वो तो मन्ने टोक दिया तू, ना तो इसका कूट दिया था यो। बता दे रे, इतनी भूंडी तरियां लखण लाग रहा। मारा था, मारे ना था इसने। ले। इसमें तो बुद्धि है कोना, इसने के बेरा, चाहे तो इसने पीट ले, इसने के बेरा है। इसका मारे पाछे दर्द नहीं होगा। भाई, तू इसका मार लेगा, इसने के बेरा पटेगा, तो मेंटल है। अरे भाई, मेरे बस की कोनी इतनी बहस करनी, लड़ना है तो थमने जाके माँ गेला लड़ो, ठीक सै। मैं जाऊँ अपना घरा और काम करूँ, कर लियो थम अपना काम। और ठीक सै, मैं थारे एक बात बता के चालूँ, थारा तो थान बनना है। सुन ली, करा दी बेइज्जती। तन्ने क्यों करा दी बेइज्जती? मेरे में रलिए, कदे उसके में रल जा। हाँ, तेरे में रलूंगा मैं तो। चार किल्ले तो आवेंगे मेरे कन्ना। हाँ, या तो है ही। या तो है ही नहीं, फिर तन्ने उड़े धर्मशाला में छोड़ आऊंगा। ज्वार तो बड़ी बड़ी हो रही, नून तो भी, नून तो भी, बाड़ा तो किंघे ने भी ला ले बता। माँ। हाँ भाई। क्या करे थी? अरे ज्वार देखण आई थी। एक बात सुनी है। के? तू छोटिया ब्याह कर दिया? ब्याह करया कोन्या बेटा, ब्याह भी होगा। होगा? क्यों होगा? सब तै पहला तो मेरा होगा ना। क्यों? तेरा ब्याह कौन करेगा? तो उसका कौन करेगा? सब तै पहला बाजी बड्डे की आया करे। या बात तो मन्ने मानी कि सब तै पहला बाजी बड्डे की आवे, पर बड्डा कुछ करता तो कोन्या, कौन बूझेगा? करता कोन्या, धाना डंगा ही पाड़ के आए हम दोनों भाई। एक धाना के डंगे तै अगला अपनी छोरी दे देगा। पर वो के करे इसा? नौकरी करे है, मेरी गैला का तड़के डांगरा का करवावे है, खेत में पानी पा तो वो दे है। हम देवे है, वो कित्ते देवे है, की ना पका रहे। मन्ने बेरा है जिसा तू दे है। तमने खेत में बैठ के हम भाई डंगा पाड़ ल्यो। तमने भेजू तो मैं खेत में, तम खेलो रोड पर, क्यों भाई? माँ, तन्ने हम रोड पे खेलते दिखे होंगे, ठीक है? तन्ने लगा आखिर में छोटा है प्यारा लगा तन्ने। बेटा। जब तन्ने उसका पर्दा कर दिया। बेटा, मन्ने तो तीनों एक से हो, तीनों प्यारे लागो हो। तीनों एक से होते ना, मेरे बारे में सोचती, ठीक है? सोचो तो जब ना बेटा, तो तू के मैं काम करता, मान ले तेरी बात मन्ने मान ली, पहली बात है तू करता नहीं के मैं, फिर भी मैं कहूँ तुम धाना डंगा पाड़ो, धाना के डंगे कौन अपनी बेटी ब्याह देगा बेटा? फिर ये फसल कट्टे भी इनके रुपये नहीं आओगे के? भाई, आजकल खेती खेती में काम नहीं चलता बेटा, नौकरी भी करनी जरूरी है। ठीक है, तू इन बातां छोड़, तू म्हारा दोनों का नहीं करती ना, म्हारा दोनों का एक ल्या दे, उसमें गुजारा कर लेंगे हम तो। तुम तो गुजारा कर लोगे, पर को देगा जब देख लूंगी, सोच लूंगी, पहला छोरे ने ब्याह लेंदे, छोटे का कर लेंदे। हाँ, हाँ, बीच में कलेश लाने की जरूरत ना। सानी। हाँ। ब्याह करके राजी तो है ना? ब्याह करके तो राजी हूँ, पर मेरा एक बात घणी खटक रही है। के? मतलब, पहला तो नू कहते बड्डा ब्याह, बड्डा ब्याह, फिर एकदम तै नू कह दी, अब जो कुछ भी होए, पैर पार का साइड दे चलो, मंदिर में फेरे करवाने हैं। सानी, मैन मैटर रह गई है। तो मेरे दो भाई हो रहे बड्डे, अर वे मेरे ब्याह करवा कर राजी नहीं थे, ना ब्याह देख कर राजी थे। माँ, कदे उड़े गाम गुआंढ में बेइज्जती ना करवा दे, इसलिए वो कर। फिर एक बात तो, इसमें बेइज्जती वाली के बात थी? उनका ब्याह कर देंदे पहला। उनके रिश्ते तो ना होते सानी, ना काम के ना काज के, पा का पा बढ़ाते हांडे जा गाला मगर। या बात तो सही कहो। इसा माँ बाप तो कोई कोनी, अक जो अपनी बेटी ने इसे का दे दे, अक जो खुद का पेट ना भरता हो। अर सानी, मैं तन्ने एक बात और बता दूं, ध्यान में राखिए कि इस बात ने, वे दोनों हैं निठल्ले, कुछ काम करके राजी नहीं, और बड़ाई इतनी करेंगे, अक हम इतने काम करे, नू काम करे, ये काम करे है, तू ना तो उनतै कदे कुछ कहिए और ना उनकी सुनिए, ठीक सै? इस बात ने पल्ले गांठ बांध ली। ना, ना स्याणा, जुकर आप कहोगे ना, मैं तो न्यू ही करूँगी। आपका कहे तो बाहर की जाऊँगी ना। अपना सादा सिंपल जीवन काट लेंगे चटनी रोटी के लिए, ठीक सै? अपना नौकरी पे जाने लाग रहा सूं, ठीक सै? कोई दिक्कत परेशानी हो तो मेरे तै बता दिया करिए, और माँ गेला बनाए राखिए, माँ बहुत अच्छी है, ठीक है? नहीं, बात मान ली मैंने, आपकी माँ भी अच्छी है, पर कोई ना, वे भी सुधर जाएंगे, वे के सारी उम्र एक से रहा करें। माँ ने पहले उनते कोशिश करी थी उनके रिश्ते की, पर कोई भी राजी ना था। हाँ, एक की तो हाइट नीचे, दूसरा थोड़ा बुद्धि का उसा है। हाँ, तो इब कौन अपनी छोरी ने दे देगा? ना, ना, या बात तो सही कहो। और फिर दोनों एक से हो जा, तो फिर कती ना गुजारा हुआ। अरे, उनका आग नू लाग रही सै, अक छोटे का ब्याह होगा, म्हारा रहेगा, वे अपने आप में कमी ना देखते, अक कितनी कमी सै उनमें, ना किसे की हाइट, ना किसे का रंग, ना किसा सुथरा। वो तो कहा करे स्याणा, आदमी ना अपनी कमी ना देखे, दूसरे की देख ले। स्याणी, माँ तो चल ल्या भी देती किसी की छोरी ने, वे ना डांटन पावे, जब के करे अगले, अगले की छोरी दुखी होवे। सही बात है। न्यू थोड़ी होवे कि ब्याह करके एक घरां ए भैंस की ढाल जोड़ा बांधना हुआ है, हैं? उन्हें टेम पर लत्ते कपड़े भी चाहिएंगे, खाण ने भी चाहिएगा, आगे बालक होंगे, उनका भविष्य भी बनाना हुआ है। मैं तो इतने भूंडे जोड़ा है, अक तू तो म्हारा थान बनवा कर राजी है, हमने देख कर राजी कोना, ये कोना। अरे भाई, मैं तो थमने देख कर भी राजी, और मैं क्यों बनवाऊंगा थारा थान? माँ करवाती हो थारा ब्याह करवा लो, मैं कौन रिश्ते करवाणिया? जब थमने कोई देख कर पसंद ही नहीं करता, और तो मेरी क्या गलती है इसमें? ना, ना, आप टेंशन ना लो, मैं सारी चीज़ आप देख लूँगी। और मैं इतनी पागल थोड़ी हूँ, पढ़ी लिखी हूँ, और ऊँ भी मैं सोनीपत की हूँ, बेरा सै ना। हाँ, एक तो सिस्टम हैंग कर देंगे, ठीक सै श्याम? ठीक सै। और है सिस्टम हैंग, मेरे खातर कुछ खाण का ल्या, मन्नै भूख लाग रही, रसोई में हो तो कुछ। गोलगप्पे ल्याऊँ? जा, रोटी ल्या, मन्नै भूख लाग रही, मैं गोलगप्पे ना खाया करूँ। रोटी खाओगी? हाँ। रोटी गेला और के लेके आऊँ? किम्मे ले आइए, जो रोटियां गेला मैं वही ला के खा लूँगी। और ना तो सोनीपत का फेमस घेवर ल्याऊँ? हैं? जा, ब्याह नै 2 दिन कोनी होए, नू कहेंगे, जमा चटोरी आ रही है, छोरे नै लागी बाहर भेजण। बेरा किसनै लागेगा? यो गया गाड़ी लेकर, बैग में घाल के घेवर भी लेकर आया। घेवर भी और गोलगप्पे भी, दिक्कत के है फिर? चले जा, जा, घणे ना बत्ते फोड़ा कर, जा रसोई में तै ल्या किम्मे, और नहीं तो एक गिलास पाणी ए ल्या। तो ये शर्मावै मत किसे तै भी, ठीक सै? शर्म नै खो दे। हाँ। जो कहोगी ना वो ही ल्या के दूंगा। और माँ तो घणी राजी सै। ठीक सै। ठीक है, के खाओगी? रोटी सब्जी। रोटी सब्जी खाओगी, हाँ? हाँ। सोनीपत चले तो खाओगी घेवर? हाँ। चल तो, इब लेके आया तन्नै, ठीक है? तातड़ा पाठा ले ले, मारूं चप्पल माथे में। घाल ले रे तकाजे तै। के घाल लेगा? उड़ै घेर में चालना है, चल। चल, चल, एक तकाजा कर। ए, आड़े का पड़ेगा, चाल आगे। बढ़िया, एक बात पूछूं? हाँ, पूछ ले ताऊ। को तेरे बेबे भी है के? के करेगा ताऊ? म्हारा भी थोड़ा परथा वरथा हो जाता। हाँ ताऊ, मेरी बेबे तो एमए कर रही है। अरे उसका तो मन्नै लागै तू तागड़ी तै आओगा, अर वा तो लांबी भी घणी है। बेइज्जती करके इज्जत मत तारया कर, ठीक सै? हाँ ताऊ, इज्जत भी है तेरे, अर मन्नै कौन सी इज्जत तार ली तेरी? जो बात है वा तो कही होगी। मेरी बेबे तो देख दे, मेरा मुंह ना खुलवाओ, रहण दे। नई नई हूँ, फेर न्यू कहोगे कि नई नई बहू इतनी बोलै है। बात इतनी ऊंच है, तेरे धोरै कै भी ना लिकड़न दे। बात करै परथे की। इस तै ही फालतू के बोलेगी? अच्छा, तू भी आते सिखा दी इनके, सीधे बात नहीं करनी। हाँ ताऊ, सीधी बात ना होंदी, सीधा माथा होया करै। बोलना सीख ले पहला। हाँ, जो भी है, तू के सोचै म्हारा परथा ना होवै? चाहवां ना म्हे, सांझ नै बहू ल्या दिखा दे। ना ताऊ, इतनी दूर तो आओगी, शांति तै पोंच्या पोंच्या जागा मसां मसां। हैं, के तू मतलब ब्याह तो सोच रही है? इतने मूर्ख भी कोन्या, इतना छैला छोरा, देखते रह पट जा छोरी। सही कह ताऊ, जम्मा ए छैला सै, और तू इसते भी छैला सै। और म्हारे में कमी के है? एक हाइट तो छोटी है। ओ ताऊ। बेरा मन्नै कितना। न्यू कहूँ थी, म्हारे पड़ोस में एक छोरी, पर वा सही तो नहीं, कहंदा हो तो करवाऊं। आड़े बालक थोड़ा खिलाणे हैं, ब्याह करणा है। अपना आपा ही देख ले ना ताऊ, उसने कहा म्हारा आपा ठीक सै, ठीक सै, अपना तू काम लाग दे, म्हारे माथा मत लाग, हमने काम ना काम है, तू ठैली है। सही है, कह था वो, कसूते हैं ये तो, अक इन तै दूर रहिए, क्यूकरे भी ना टकदे, नहीं कितने बोल रहे हैं, ताने तो इसी ढाल मारे हैं, जाणै महीना आला दिन कई करोड़ पर साइन करे हैं, इनका तो कोई राह चलदी भी ना आवे। बात करे हैं फालतू की, न्यू कह न्यू ल्यावांगे, न्यू ल्यावांगे। बिहार में भी जूत लागेंगे इनके, उड़ै तै भी बहू कोन्या आवे इनके। जा मैं तो, तागड़ी तै इशारा नहीं आंदा, और बात इतनी मारे है। तार क्यूकर हो रहे हैं, बता। दोनों छोरां तै न्यू कही थी, अरे इन तारां ठीक कर दो, डांगर ना बड़ेंगे आड़े के। म्हारी? हाँ भाई। वे जीण देंगे कि ना जीण देंगे दोनों जने? के बात होगी इब? दुखी कर रहे हैं, इबे उसने टोकण लाग रहे सै, अक म्हारा ब्याह करवा दे, न्यू ल्या दे, तेरे छोटी बेबे होता है, उनका के मतलब उससे कहने का? तन्ने सुनी है अपने काना? वा बहू बताण लाग रही तेरी सारी बात। अच्छा जी। हाँ, अक छोटी बेबे ने ल्या दे, वा नाटगी तो न्यू बोले, आधी रात ने ब्याह कर लेंगे, आधी रात ने म्हारे बहू आ जाएगी। कौन ले आया उनका बहू? अच्छा रे, इन्हें तो भाई कत्ती खून खा लिया दोनों ने। अर माँ एक बात था, जेठ लागे उसके, उन तै इतना बोलण का फर्ज बना है, हैं? क्यों ये एक्टिंग करण लाग रहे सै वे? ए भाई, मैं तो कत्ती खा के घेर दी बालकां ने। छक्का समझा लिए, समझ में नहीं आंदी इनका, के राह करां इनका। वर्मा, चाहे तो उन्हें समझा ले, ना तो मैं न्यारा होकर बैठ जाऊंगा। मेरा हो लिया दिमाग खराब, सांस जिला टोके जाएंगे, फायदा क्या उस चीज का? ए भाई, देखूं एक बार और समझा के, मान गए तो ठीक सै, ना तो इन्हें मैं घर तै काढ दूंगी। काढने पड़ेंगे ये तो, ये ना मानना। समझा दूंगी मैं आप। भला बिहार ते ले आऊं, यार, कित्ते ते ले आओ, चाहे मार लेखे। खामखा दिमाग खराब कर रहे। स्याणी। हाँ। न्यू क्यूकर दुखी हो रही है? पाणी प्याऊँ, दुखी क्यों हो रही हूँ? वे कित गए दोनों? ना तो मैं उन्हें टोकूं अर ना बोलूं। फिर वो फ्री फंड की रोटी खावेंगे के? हैं? या तो थाम देखो। देख, आग होले गाय, या भैंस पूंछ मार देगी। ना मारदी। तो कू थी। न्यू बोल्या काल मेरे ती, दो के पागल को था, मैं पागल है, इसमें इतनी बुद्धि ना है। हाँ। न्यू बोल्या, 4 किल्ला का मालक हूँ। अच्छा? हाँ, और 4 किल्ले बोले, न्यू देखो बोला, कै लाख के बिकेंगे मेरे। इनने ना, मतलब कि बिना अकल की बात करनी है, और कुछ तो काम है ही नहीं। बस एक इनने तो ब्याह दिखण लाग रहा सै, और कुछ दिखता ही ना। यो सर का मोड़ है ना, जितना हलवा दिखै नी, इतना हुंदा कोनी। इनने बेरा तो कोना इस बात का। स्याणी, बुरा मत मानिए, एक बात बताऊं? हाँ। मैं भी ब्याह करके राजी ना था। हाँ, वो तो तेरे लक्षण ही बतावे हैं। वो तो माँ ने करवा दिया, माँ ने बोली है कि बेटा मैं दुखी हो रही हूँ। चलो, किसे की तो शर्म राखी। अरे मेरी बात सुन। खेत में पाणी पुणी दे के आया हूँ, मन्ने लाग रही करड़ी भूख। पहले तो चल कुछ खाण का बना ले, अर ना तो चल सीधे सोनीपत चालेंगे। ले उस दिन भी तो न्यू चाली थी। मेरी बात सुन ले, मेरे तै ना बाहर बुर का चीज ना खाई जांदी, इतनी फैल जाएंगी। तू न्यू कर, साइड दे म्हैसां ने, ना गायां ने पाणी प्या, म्हैसां ने, और रोटी बनाऊंगी, चल। मेरी माँ तै बात हुई थी। करेले की सब्जी बना रखी। वो तो ठीक सै। मेरी माँ तै बात हुई थी। माँ न्यू बोली, बेटा सारी गोलगप्पे, गालगप्पे, आइसक्रीम वाइसक्रीम सारी खाया करती। अच्छा, माँ धोरै फोन कर गया? हाँ। मैं भी न्यू कहूँ 1 घंटे की फोन करूँ, कड़ै बिजी चाल रहा है, तेरा करूँ तेरा बिजी, माँ धोरै करूँ माँ का बिजी। माँ ने मेरे तै सारी बता दी। अरे इब तू आड़ै शर्मा मत, ठीक सै? इब तू आड़ै गाम की बहू है, ठीक सै? अच्छा, ठीक सै, बहू हूँ, या बात मैंने तेरी सुन ली। ये जो मैं कहूँ ना, वो सुन ले। न्यू कहूँ थी, तेजे का रिश्ता करवा दूँ किसे ने, जै कहवै तो? तेजे का रिश्ता तो करवा देना, अब रखेगा क्यूकर वो गैठा सा, मेरे तो इस बात का वा भी गैठी सै। फिर कर लेगी वा? हाँ, तो कर लेगी, 4 किल्ले आण लाग रहे तेजे के, के दिक्कत सै? फिर करवाना चाहिए कि ना करवाना चाहिए? देख ले, सलाह कर लिए माँ गेल्यां अर बता दिए। देख, मन्ने तो माँ तै कहंदे शर्म सी आ है, मेरा भी जिठानी हो जाएगी। हैं? चल तो करवा ही दे मैं। फिर राजी तो मैं भी हूँ, ब्याह हो जा। पर वे मानने तो किसे की जब्बे है, मेरा ब्याह कर देख कर राजी ना थे। या को मोटी कमी हो ना मैं, भाई का बसदा घर उन्ने सुहांदा कोनी। मन्ने तो माँ तै भी पहला कही थी, मखा माँ उनका होता तो बेशक करवा दे। माँ ने जब मेरे तै सच्चाई बताई ना उनकी, अगर उनके तो रिश्ते ना आते, तो मन्ने तो जब मजबूरी में करना पड़ेगा। ना, ना, रिश्ते आण तो के कमी है कुछ, 4 किल्ले आण लाग रहे, चार दूसरा का आण लाग रहे, पर उसका करण का फायदा कोन्या। वो दुखी कर लेगा अपन, तेजा तो फिर भी तेज दिमाग का है। मेरी सुन, ब्याह तो करवा दे मैं, पर काल ना भूंड ना बन जा, इस बात का ध्यान जरूर रखिए। जीना दूभर हो जाएगा गाम में, ठीक सै? इस बात ना ध्यान रख लिए। अरे मैं प्या दूँ पाणी, मैं रोटी बना तू रोटी घाल ले, ठीक सब्जी तो बना आई थी मैं। सब्जी बना रखी, करेले की बना रखी है। हाँ। चल तो। गेला रायता बना रखे। चल तो तू रोटी घाल, और रिश्ते की बात कर लिए, और एक बार मैं भी बात कर लूँ। पहला तू माँ तै बतला लिए, उस तै मैं फिर बात कर लूंगी। उनके ओड़ तो हाँ है ना? उन तै तो मैं कहण लाग रही, बात कर लूंगी। वा छोरी इस तै भी नीचे, तेरे भाई तै भी। अच्छा? हाँ, आड़ा आवा हुआ मेरा। ठीक सै, मैं माँ तै बात कर लूंगा। और के? तू फिर उन तै उसके बाद बात कर लिए। चल, रोटी घाल ले, मैं पाणी प्या दूँ। प्या दे पाणी। ए रे नुगरा माणस, आंख बदल जा, समझदार की मरियो सै। मैं तेरा देवर लागूं। देवर क्यूकर लागे सै? जेठ लागे है, भूल गया के? ना, देवर लागूं। ताऊ, दिमाग चाल लिया मन्ने लागे तेरा पी के। हैं? ये भी पाल लिए के? शकल तो बड़ी सुथरी, कम तै कम काम में सुथरे कर ले। ना, जेठ कोनी लागता, मैं तेरा देवर लागूं। तू मेरी भाभी लागे है। अच्छा, ये भाभी बना ली है? तेरा भाई तो तू 3 साल बड़ा है, भूल गया इस बात ने? 3 साल बड़ा, मैं जवान पड़ा हूँ। मैं तने 30 ना कहंदी, 3 साल कहूँ सूं। 3 साल। काना में भी दारू घाल कर रह के। अर मेरी बात सुन ले, मेरी गेल ना बकवास करने की जरूरत ना सै। अर ना दिखे तसला, सर में मार कर बोबा खोल दूंगी। कदे बता किसे का फिरदा हो। सॉरी बोल गया। हाँ, सॉरी बोल दी। मैं इसा जी करे तेरे मारूं खींच के तसला, सॉरी बोल दी। तेरे न्यू ए शर्म कोनी, अक या छोटे भाई की बहू है कि बड़े भाई की बहू है? के लागर के कहना चाहिए? पी के ना 20 रुपया का पौआ और चौधरी पाक रहा सै। सॉरी, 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 सॉरी। लिकड़ जा, जा, मन्ने दिख गया ना, तेरी नासां तुड़वाऊंगी। और आ ले दो तेरा भाई ने।